जय जोहार, स्वागत हे आप मन के खबर 36 म। मैं हूं आप मन के संग म गंगोत्री। तो चला खबर मन ला देखथन विस्तार ले। एक तरफ सरकार के द्वारा गरीब परिवार मन बर चाउर भेजे जाथे, लेकिन सेल्समैन के द्वारा गरीब मन के चाउर ला डकार ले जाथे। मुंगेली जिला के लोरमी ब्लॉक के अंतर्गत अवइया ग्राम पंचायत जोधपुर म सुभद्रा महिला स्व सहायता समूह के द्वारा उचित मूल्य के दुकान चलाए जाथे, जेखर चाउर विक्रेता असवाराम अनंत ह भोला भाला गांव वाला मन के हक के चाउर के साथ झोलझाल करथे, जेखर बर गरीब गांव वाला मन लोरमी एसडीएम नवीन कुमार भगत कना अउ जिला कलेक्टर पीएस एल्मा कना लिखित म शिकायत करे के बाद कोनो प्रकार के कार्यवाही नइ करे जाथे। उधे बोल दे रहिस हे। हमन आएन तब मंगेन त एक महीना बस के दे रहिस हे, आएन तेन समय के ला, ओखर बाद नहीं दे रहिस हे, दे रहिस हे। नहीं देत रहिस? नहीं देत रहिस हे। अच्छा। घर से हमन खाना लेगत रहिस हे तब खात रहे हम। कै दिन ले रहे कोरोना में? क्वारंटाइन सेंटर में। 14 दिन ले। करे रहेन, अउ काबर शिकायत करबो, चावल नहीं देवत रहिस त जात हन त फिर उल्टा पुल्टा बोल देथे। का बोल, कोन बोलथे? जे चावल देथे तेन ह बोलथे। जानथव ओकर? अच्छा। कई बार होके जाथन, आन दिन दे, हाँ, ऐसे, हाँ, ऐसे कह देथे, तो फिर लौट के आ जाथन। तो एकर बर शिकायत कर रहे हो आप मन? हाँ, ओकरे चावल तो हमला 2-3 महीना के नहीं दे रही। कौन कौन महीना के? अब नाम नहीं जाना भाई, कौन महीना, कौन महीना तेला, मैं अड़ही तो आ।